अस्सलाम वालेकुम। अज मां ये वीडियो शेयर कर रही आहियां तव्हां सां पंहिंजी अम्मा खे ट्रिब्यूट ॾियण जे लाइ, मुंहिंजी अम्मा खे भेटा ॾियण जे लाइ ये वीडियो मां शेयर करे रही आहियां। बेशुमार ज़ाहिरी ॻाल्हि आहे, मां हर कंहिंजे लाइ इम्पॉर्टेंट हूंदी आहे, अहम हूंदी आहे, मुंहिंजे लाइ बि आहे। ऐं मां पंहिंजे किताबनि में, पंहिंजे ॻाल्हियुनि में, पंहिंजे फ्राइडे वारी जुमेवारी लाइव सेशन्स में मां पंहिंजी माउ जो ज़िक्र कंदी रही आहियां। सो मूं सोचियो त छो न मां हिकिड़ी अलॻि सां वीडियो ठाहे पंहिंजी अम्मा खे ट्रिब्यूट ॾियां। सो मुंहिंजी अम्मा जो नालो मोहसिन आहे, जंहिंजी माना आहे एहसान कंदड़, जीअं मोहसिन, ठीकु आहे। सो मुंहिंजी अम्मा रुगो नाले जी मोहसिना कोन्हे, बल्कि असां सभिनी भाइरनि भेनरुनि जी मोहसिन आहे। हुनजा असां ते एहसान आहिनि। माउ पंहिंजे औलाद खे पालींदी आहे, एहसान न कंदी आहे। पर जेकॾहिं का माउ ॾाढी केयरिंग हुजे, ॾाढी ख़्यालु रखण वारी हुजे ऐं पंहिंजी ज़िंदगी पंहिंजे औलाद जे तालीम ऐं तरबियत लाइ वक़्फ़ु कंदी हुजे त उन माउ जो मक़ाम, उन माउ जी ॻाल्हि कुझु ॿी थिए थी। ऐं 2003 में मूं अम्मा जे लाइ हिकिड़ो नज़म लिखियो हो। अचानक मूंखे अम्मा जी सिक लॻी, मुंहिंजे दिलि में के लफ़्ज़ ठही आया, उहो मां लिखिया। उनखां मां उन्हनि खे कपिड़े ते लिखी, भर्त सां भरियो ऐं मां उनखे फ्रेम करायो ऐं पोइ अम्मा खे उहो गिफ्ट कयो। उहो अञा ताईं अम्मा जे कमरे में लॻल आहे। अलाह मुंहिंजी अम्मा खे वॾी हयाती ॾे। सो कुझु अम्मा जूं पिक्चर्स आहिनि, कुझु ॻाल्हियूं आहिनि, उहा नज़म आहे, उहा बि मां तव्हां सां शेयर कयां थी। आख़िर ताईं हिन वीडियो खे ज़रूरु ॾिसिजो, तव्हांखे यकीनन मज़ो ईंदो। शायदि तव्हां मां कंहिंखे आइडिया अचे, कंहिंखे ख़्यालु अचे त उहो बि पंहिंजी माउ जे लाइ कुझु अहिड़ो करे सघे। सो माउनि जा थोरा न लाइ सघिबा आहिनि, इहे नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं, उन्हनि जे उन जेका महिनत हुननि कई आहे पंहिंजे औलाद खे पालण लाइ, उनजो बदिलो नथियूं थी सघनि, पर पंहिंजे तरफ़ां हिकिड़ी कोशिशि थी सघे थी। सो अचो त वीडियो ॾिसो। मां ऐं मुंहिंजी अम्मा, नज़म मां पढ़ां थी। नज़म जो उनवान आहे अम्मा। कीअं विख खणां हा ऐं पंधु कयां हा जे तूं न हुजे हा, कीअं लफ़्ज़ सिखां हा ऐं अम्मा चवां हा जे तूं न हुजे हा, कीअं चंड ॾिसां हा तारनि खे तकियां हा जे तूं न हुजे हा, कीअं गुल ॾिसां हा ऐं सूंहं पसां हा जे तूं न हुजे हा, कीअं प्यारु कयां हा मोहबत खे मञां हा जे तूं न हुजे हा, कीअं इल्मु सिखां हा ऐं कलम खणां हा जे तूं न हुजे हा, जीवन जे ॾुखनि खे कीअं ललकार कयां हा जे तूं न हुजे हा, हिन वित मथां एॾा कीअं बार खणां हा जे तूं न हुजे हा, मायूसिन जो महासागर कीअं पार करियां हा जे तूं न हुजे हा, तुंहिंजे ॾिठल ख्वाबनि जी कीअं ताबीर थियां हा जे तूं न हुजे हा, दुनिया जे ख़ुशियुनि सां कीअं झोल भरियां हा जे तूं न हुजे हा, कीअं साहु खणां हा, कीअं साहु खणां हा मां ई न हुजां हा जे तूं न हुजे हा, मां ई न हुजां हा जे तूं न हुजे हा, मां ई न हुजां हा जे तूं न हुजे हा। मुंहिंजी प्यारी अम्मा, तुंहिंजे दम सां ई मुंहिंजी ज़िंदगी आहे। अम्मा तूं आहीं त मां आहियां, तुंहिंजे करे ई मां आहियां। मां जेको बि आहियां अॼु तुंहिंजे करे आहियां। मुंहिंजी प्यारी अम्मा, अलाह साईं वॾी हयाती ॾींदई, अलाह साईं सुख ऐं ख़ुशियूं ॾींदई, रब्बिल आलमीन सिहत तंदुरुस्ती ॾींदो मुंहिंजी अम्मा खे, आमीन।